presented by Magahiya Music। भैया हो, हम गायक मसूरी लाल यादव राउत सब श्रोतागण के गोड़ छुके गोड़ लगातानी। एगो गलत न्यूज फैलल बा मार्केट में, जेकरा के सब कोई कहता कि अनुपमा दीदी के आवाज है। भैया एकर प्रूफ तो ना रहा त काहे झूठू के केकरो माई बहिन दीदी के इज्जत बर्बाद करता। डिलीट कर दा भैया अपन चैनल से वाला बतिया, ठीक ना। हम मसूरी लाल यादव सबसे निहोरा करती हो। दूसरा के कॉल रिकॉर्डिंग पे डाली के नाम हो, दूसरा के कॉल रिकॉर्डिंग पे डाली के नाम हो। सुन भैया अनुपमा दीदी के करना बदनाम हो, सुन भैया अनुपमा यादव के करना बदनाम हो, सुन भैया अनुपमा यादव के। Music by PM Bihari। गलत गलत न्यूज फैला के भोजपुरी में माटी में मिलावा तारा सबके जी हजूरी में। गलत गलत न्यूज फैला के भोजपुरी में माटी में मिलावा तारा सबके जी हजूरी में। के करो बहिनिया के इज्जत करना लीलाम हो, के करो बहिनिया के इज्जत करना लीलाम हो। सुन भैया अनुपमा दीदी के करना बदनाम हो, सुन भैया अनुपमा यादव के करना बदनाम हो, सुन भैया अनुपमा दीदी के।